सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। परीक्षित पचारिले केवल दुर्योधन कहीं राजसूय यज्ञरू दुख मनरे फेरी। उत्तर रे श्री सुखदेव कहते से थिला विराट यज्ञर कोषाध्यक्ष। युधिष्ठिर संपत्ति और सौंदर्य देखि से ईर्षान्वित होईछि। राजसूय यज्ञ द्वारा महत्व प्राप्ति जोगु हीनमन्यता भोगी। अधिकंतु सभागृहर निर्माण कौशल विमोहित होई जलभाग को स्थलभाग भावी ता भितरे पड़ी लोकहसा होईछि। ईर्षा लज्जा और अपमानरू से दुख मनरे हस्तिना जाइछि। शुक उवाच आनंदमने व्याससुत बोलन्ति शुण परीक्षित। अद्भुत कृष्ण कर्मवाणी शुणी संसारुतर प्राणी। क्रीड़ा मनुष्य अवतार देव मानवे अगोचर। जेमन्ते प्रभु जगन्नाथ शल्य राजा को कले हत। धर्मनंदन यज्ञ काले शिशुपाल को संहारिले। ताहार सखा सालो नाम मित्र मरणे बहे तम। पूर्वे रुक्मिणी विभागाले थिला से नृपति मिले। कृष्ण को हारी युद्ध काले मागध आदि राजा मिले। से दिनु अभिमाने गला कृष्णर मरण इच्छिला। एबे शुणिला मित्रवध हृदरे बहे गुरु क्रोध। कृष्ण अछन्ति इंद्रप्रस्थे थकाए बल अछि साथे। ए चित्र कथा मान जानी सैनी साजी नृपमणि। निज कर्म को धरि करे बोल स्फुरित धरे। जादव विहीन धरणी करिबि सत्य मोर वाणी। तुम्भे सकल नृपवर देखिब पौरुष मोहर। एमन्ते मूढ़ गर्भ बही मिलिला घोर बने जाई। नदी पुलिने तप करी सेविला शंकर गौरी। रजनी काले पांशु मुष्टि आहारे प्राण करे तुष्टि। एमन्ते बरसक अन्ते गौरी कांत तोष चित्ते। भवानी कंधे देई कर बोइले बेगे मागवर। शुणी नृपति ज्ञान पाई कपाळे बेणी कर दे। बोलई शुण विश्वनाथ तोर संचित ए जगत। विबुध सुर मनुष्य गंधर्व किन्नर राक्षस। आदि जेते दिग पाळे भूमि पाताल अंतराळे। केही न पारु मते जिणी बर दिय सुळ पाणी। माया विमान दिय मोते से पुणी मोहर आयते। रूप रूप स्थूल सूक्ष्मे अणु प्रमाणे अंतरिक्षे। जही कल्पिब मोर मन से पूरे पशिब विमान। दृश्य दृश्य महाघोर वृष्णि जादवे भयंकर। ए वर दिया विश्वनाथ शुणी संतोष उमाकांत। मय दानवी सुमरण करन्ति अंबिका रमण।
তৎক্ষণে পর পুরঞ্জয় বেগে মিଳିଲା বীরময় নদী পুলিনে ঘোর বনে নমিলা ঈশ্বর চরণে প্রসন্নে প্রভু উমাকান্ত বইলে ধরি তার হস্ত মায়া বিমান বেগে কর দেব দানবে অগোচর এহার মন অনুমতে কহি চলিলে শূন্য পথে তক্ষণে রুদ্র আজ্ঞা পাই অদ্ভুত বিমান ভিয়াই তাহার নাম সৌভপুর ନିର୍ମିତ ଲୌହମୟ ସାର ଆନନ୍ଦେ ପ୍ରଜାପତି ବଳା ଶାଲ୍ୟ ସମ୍ମୁଖେ ଆଣିଦେଲା ସେ ମାୟା ରଥ କାମ ରୂପୀ ପ୍ରକାଶେ ଘୋର ତମ ବ୍ୟାପୀ କେହି ନ ପାରେ ତାହା ଜାଣି ହେମନ୍ତେ ଶୁଣ ନୃପମଣି ବସିଲା ଯାଇ ମାୟା ରଥେ ଗମିଲା ନିଜ ପୁର ପଥେ ଈଶ୍ୱର ବରେ ପାଇ ରଥ ନିଜ ଭୁବନେ ଉପଗତ কৃষ্ণ বৈর ভাব গুণী সাজিলা নিজ খহিণী কোপে বসিলা মায়া রথে গমিলা দ্বারাবতী পথে রজনী মধ্যে নরপতি বলে রুন্ধিলা দ্বারাবতী ভাঙ্গই বন উপবন গ্রাম পাটনা পুরমান ଦ୍ୱାର ଅଟ୍ଟାଳି କ୍ରୀଡ଼ାପୁର ଅନଳେ କଲା ଭସ୍ମ ସାର ସରବର ସହି ଗହଳ ଯେହ୍ନେ ଗଗନୁ ବୃଷ୍ଟି ଜଳ ଦ୍ରୁମ ପାଷାଣ ବଜ୍ରବାରୀ ସର୍ପ ଖର୍ପର ଆଦି କରି ହେମନ୍ତେ ମାୟା ରଥେ ବୀର କୃଷ୍ଣ ନଗର କଲାଚୁର ଘୋର ଗହନ ଅନ୍ଧକାର ତା ଦେଖି ରୁକ୍ମିଣୀ କୁମର ବିମାନେ ବସି ମହାବଳୀ ଡାକଇବେନି ଭୁଜ ତୋଳି ଭୟ ନ କର ତୁମ୍ଭେ କେହି ଏ ମାୟା ସଂଘାରି ବିମୁହିଁ ହେମନ୍ତ କହି ରାଜପଥେ ବେগে ଧାଇଲେ କାରଥେ ଦେଖି ତାହାର ବୀରପଣ ରଣେ ମିଳିଲେ ଯଦୁଗଣ ରଥେ ବିଜୟ ପନ୍ତି ପନ୍ତି ଘୋଟକ କୁଞ୍ଜର ପଦାତି ସାଲ୍ୱ ସହିତେ ଯଦୁବଳ ଶୁଭଇ ମୁଖ ରାବ ବୋଳ କୋପେ କରନ୍ତି ଗୁଣ ଘୋଷ ଶବଦେ କମ୍ପେ ଦଶ ଦିଶ ଉଭାରି କରନ୍ତି ସମର ଘୋର ଗହନ ଅନ୍ଧକାର ଅମୃତ ଅର୍ଥେ ଭୁଜ ବଳେ দেব সুর পূর্ব কালে তেমন্ত হইলা করণ অদ্ভুতর মোহর সণ সাল্লোর মায়া গতি যেতে নানা প্রপঞ্চ প্রমিতে প্রকাশিথিলা শূন্য মধ্যে সাল্ল যাদব ঘোর যুদ্ধে রুক্মিণী সুত দেখিতা শস্ত্রে ছেদিলা তার মায়া